नमस्कार प्रणाम। गीता मिश्रा लवली पांडे लोकगीत चैनल में रउआ लोग के स्वागत बा। तो देखी बहुत सुंदर, बहुत प्यारा, बहुत झनकार एगो झूमर गीत हम लेके आइल बनी जा। तो हमरा गीत के हमरा सुन के हमरा चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करम। कमेंट बॉक्स में बतावल मत भूलम कि झूमर गीत कैसा लागल है। रुनिया झुनिया वाला हाँ, गीत बा। बड़ा सुंदर बा। देखी सुनाब, विनाया सुनाब।